नमस्कार प्रणाम। हम ही आर्यन गुप्ता। पूरा भारतवासी के आज जन्माष्टमी के बहुत बहुत शुभकामना। आज एगो हमार नया चैनल क्रिएट भइल भोजपुरी विटामिन केन भोजपुरी विटामिन। इस चैनल के माध्यम से आर्यन गुप्ता के आवाज़ में, मनीषा झा के आवाज़ में, प्रिया सिंह के आवाज़ में, जे भी अच्छा कलाकार बा सब कलाकार के आवाज़ में ऑडियो ना वीडियो सहित हर रोज गाना मिली। थोड़ा सा इंतजार करी, काम शुरू बा। तले चैनल के प्रमोशन खातिर सब्सक्राइब करे खातिर वैसे रिक्वेस्ट बा, सब्सक्राइब कर ली। बस बहुत जल्दी ऑडियो वीडियो तैयार हुई, हमनी के काम में लग गई बन जा। तब तक हमारा चैनल भोजपुरी विटामिन के सब्सक्राइब करी, बेल आइकन जरूर दबाई। बेल आइकन जरूर दबाई। बस वीडियो चढ़े से पहले कम से कम 101 सब्सक्राइबर अगर हो जाइए तो बड़ी खुशी के बात बा। तो बस हमारा चैनल भोजपुरी विटामिन के सब्सक्राइब करी। हम वादा करतनी कि ये चैनल पर अच्छा से अच्छा सॉन्ग देम, ऑडियो ना वीडियो में भी बेहतरीन क्वालिटी। तो बस हमारा चैनल भोजपुरी विटामिन के सब्सक्राइब करी, लाइक करी, बेल आइकन जरूर दबाई। एक बार फिर बता दी चैनल के नाम भोजपुरी विटामिन।